नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। सूनेपन के फायदा उठा के महिला ला छेड़छाड़ करोइया आरोपी गिरफ्तार। मामला शिवरीनारायण पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध धारा 333, 74 बीएनएस के तहत कार्रवाई करत न्यायिक रिमांड म भेजे गए हे। नाबालिग बालिका ला बहला फुसला के अपहरण कर ले जाके दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। मामला शिवरीनारायण पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध 363, 366, 376 के तहत कार्रवाई करे गए हे। नवगठित सक्ती जिला म आत्माराम कंवर। जांजगीर चांपा जिला ले बल विभाजन के पश्चात सक्ती जिला आवंटित होए ले 9 अप्रैल 2023 ले पदस्थ होके कार्यरत, पारिवारिक परेशानी के कारण पूर्व म पुलिस महानिरीक्षक बिलासपुर रेंज बिलासपुर द्वारा 3 महीना जिला पुलिस कोरबा द्वारा संबद्ध। कपड़ा दुकान अउ हार्डवेयर दुकान के ताला तोड़ के चोरी करोइया विधि ले संघर्षरत बालक ला पकड़े म मिलिस सफलता। थाना पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां नाबालिग के कब्जा ले चोरी के दू नग टी शर्ट, तीन नग फुल शर्ट अउ नकदी 500 रुपया बरामद करे गए हे। आत्महत्या बर दुष्प्रेरणा करोइया आरोपी गिरफ्तार, जिहां नवागढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध बीएनएस के तहत कार्रवाई। मृतक राजकुमार ला हाथ मुक्का ले लात घूंसा ले मारपीट अउ तेरे जैसे आदमी को मर जाना चाहिए, क्यों नहीं मर जाता, अपन आप ला अपमानित करत हुए जहर सेवन के मामला। शादी के झांसा दे के दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। थाना पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी अनिल सिंह राठौर, उम्र 26 साल, रहोइया धनेली, थाना पामगढ़, जिला जांजगीर चांपा ला न्यायिक रिमांड म जेल भेजे गए हे। महिला ले छेड़छाड़ करोइया आरोपी गिरफ्तार। थाना बलौदा पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध बीएनएस के तहत कार्रवाई। 144 लोगन के होइस स्वास्थ्य परीक्षण। वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू किसान स्कूल म निःशुल्क स्वास्थ्य शिविर के आयोजन। शिविर के उद्घाटन समाज सेवी डॉक्टर सुरेश देवांगन भारत माता अउ छत्तीसगढ़ महतारी के तैल चित्र म दीप प्रज्वलित कर शुरुआत करिन। 30 लीटर अवैध महुआ दारू के संग आरोपी गिरफ्तार। नवागढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी करण गोस्वामी, उम्र 22 साल, रहोइया सोठी, थाना बम्हेंडीह, जिला जांजगीर चांपा ला जेल दाखिल करे गए हे। शादी के झांसा दे के दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। मामला शिवरीनारायण पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध 376, 330, 506 के तहत कार्रवाई। आरोपी लक्ष्मी प्रसाद राही, पिता स्वर्गीय खीकराम राही, उम्र 34 साल, रहोइया तुस्मा, थाना शिवरीनारायण, जिला जांजगीर चांपा। एयर गन ले फायर कर प्राण घातक हमला करोइया आरोपी गिरफ्तार। जिहां चांपा पुलिस के कार्रवाई, आरोपी के कब्जा ले घटना म प्रयुक्त एयर गन अउ छर्रा तक बरामद होए हे। अचानक मृत्यु हो जाए ले 4-4 लाख रुपया के आर्थिक सहायता राशि के स्वीकृति। आप मन ला बता दें कि सक्ती जिला के बाराद्वार के लहंगा गांव के मृतक कुमारी मानसी यादव ला सांप काटे ले वारिस ला अउ दूसर मामला सक्ती जिला के ही गांव के कांदानार रहोइया शीतल गोस्वामी के सांप काटे ले मृत्यु हो जाए ले निकटतम वारिस ला 4-4 लाख रुपया के सहायता राशि स्वीकृत करे गए हे। बेलादुला के शासकीय प्राथमिक शाला स्कूल के छत के पलस्तर गिरे ले दू छात्रा जख्मी। घटना के बाद ले अब अतिरिक्त कक्ष म कक्षा लगाए जावत हे। लइका मन के पढ़ई के जगह अब बदलिस। जिला स्तरीय जन समस्या निवारण शिविर के आयोजन जैजेपुर के हसौद म आज 8 अगस्त के होही। आम जनता ला सरकार के जम्मो योजना के फायदा दिलाए अउ समस्या के निराकरण करे सेती लगाए जावत हे ये जन समस्या निवारण शिविर। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब।